जमत नाही भोजाई, जमत नाही आहे धनुक खेळ, जमत नाही। जमत नाही वयनी, जमत नाही आहे धनुक खेळ, जमत नाही। ए, अनुभवे बिना भजन वेनी। बोल, बोल, बोल। तई पासे सारू भजन रे येनी। वा, वा, वा। ई भजन बोलणू गमत नाही आहे। धनुक खेळ जमत नाही। जमत नाही बाई, जमत नाही आहे। धनुक खेळ जमत नाही। हो। भजन बोलणू गमत कोनी। हा। बाई की? हा। सात बींज का झाड। हा। अन हेट शेंडा। हा। ऊपर। ऊपर बूड। हो। ईज मनक्या। हा। सात बींज का झाड। हा। हेट शेंडा। ऊपर बूड। ऊपर बूड। वा। तम हम पैदा हुए जना माते सामती हुए। हा। माते सामती हुए। हा। अन आप काय कोण पग हेटन मातो ऊंच। ऊपर। हा। इछ बूड। वा। इछ शेंडा। वा। और भजन राहबालेरो। हा। काई? हा। सात बींज का झाड। हा। हेट शेंडा ऊपर बूड। बूड। वा। उकी साडेतीन याडीर। हा। साडेतीन बापे। बापे। बरोबर? हा। साडेतीन याडीर आणि साडेतीन बापेरो जर धातू लागो तो मा नपुसक पैदा वच। वच। नपुसक वच। हा। काई? हा। भजन सामळ। हा। तीन याडी चार बापे छ, भजी काई काई तोना पूछे। तीन याडी चार बापे। भजी काई काई तोना पूछे। माल स्टॉक रच भोजाई मार कन आंगड्या आज। हा। हा, मग येताना आंधळीने हात फेरू करून। हा। तीन याडीर। चार बापेर। चार बापेर गुण लागो तो बेटा पैदा वच। वच। आणि किंवा चार गुण याडीर लागो आणि तीन बापेर लागो तो बेटी पैदा वच। वच। ई मार मनेर कोनी, हिराजी महाराजेर पुस्तक केरी छ। हा। मग उज के दिनो नी पुस्तके वाचेरो केरो। केरो। बरोबर? हा। बाई की? हा। हमार गोरमाटीन के लागो धन लूट लेगे। लूट लेगे। अन गोरमाटीर वायान के लागो मारवाड़ी पिसा दिनो। हा। जना वो भेन गळो पकडन रोई। रोई कज। ई बात लबाड़। लबाड़। ई बात? लबाड़ छ। लबाड़। हा। हा, हा। उकी मार गुरु। हा। गुरु कन ज्ञान मळ छ। हा। तोन केदू मा। हा। सात दीप नौ खंड 10 में सतगुरु फेंका जोश। गुरु वचन में नहीं चले यारो, क्या सतगुरु का दोष? तम गुरु वचनेम चालो नी। हा। अन गुरुन दोष देरे छो। हा। मारो भी गुरु भोजाई। हा। ए वहिनी। हा। कर्नाटकेरो छ गोविंद महाराज यादगिरीरो। हा। मालम छ क तोन? गोविंद महाराज गुरु छ मारो कर्नाटकेरो, ओरो जिल्हा छ यादगिरीरो उपदेश देरो। मन आशीष छपबेरो, धनु सिंह भजन केरो। गोविंद महाराज गुरु छ मारो कर्नाटकेरो, ओरो जिल्हा छ यादगिरीरो उपदेश देरो। मन आधार बेटी मंडळीरो, धनु सिंह भजन मा केरो। ए दाड़ी दाड़ी करू छु मा फोन। ए वा, वा, वा। ओर कनेती लू छु मा ज्ञान। बोल, बोल, बोल। दाड़ी भजन बोलारो। धनु सिंह भजन मा केरो। बोली महाराज गुरु छ मारो कर्नाटकेरो, ओरो जिल्हा छ यादगिरीरो। मन आधार बेटी मंडळीरो, धनु सिंह भजन मा केरो। ई बात फक्त हमार वाते पोतीम लखे कोनी क्रम आंगड्याच को। हा। गोरमाटीर वाते हेदेम छ रे, ये वाते कत? वेदेम छ। वेदेम छ। हा। ये वेदेम छेनी। हा। कारण को मारो भी गुरु कर्नाटकेर छ वहिनी। हा। हा। दोईर एकच छ काई तो? कोनी, कोनी। ओर नारायण महाराज छे। हा। हा, मन मारकन नंबर र, ऊ फोन गमागो करतानी, ऊ नंबर चलो गो। हा। हा, अरे नारायण महाराज, येर सोबत आयो तो कोनी काई? हा, काय? हा। हा। हा, हा। मन पूछनी, हा। कर्नाटकेर सासरवाडी छ बजाई मार। हा, करे काई को मा? दाडी दाडी करू छु मा फोन। ए, वा, वा, वा। उदो गोविंद महाराज के दिनो मना। बोल, बोल, बोल। कोनी चमकन भजन करे रो। गोविंद महाराज गुरु छ मारो कर्नाटकेरो। जिला छ यादगिरीरो उपदेश देरो। मना आधार बेटी मंडळीरो। करन दुसरे मार्गे समजावा। हा। होळी कतेती आई केरू कलागो। हा। काई? हा। हा, काई आध्यात्मिकेम जावा, काई समाजे समजावा, काई एवढी जावा। अब आंधळी वेन हात पटकरी छु। आंधळी वेगी चावा आंधळी। हा। हात पटकरी छे। हा। काई? नायकना कारभारी किदे हुशारी। दोई रावत हो एक तांडरी। ओ तांडरी निकाली सरेना पूस। तेरे छोरा बा किदे रामू। ओ बाई निकाली सरेना पूस। तेरे छोरा बा किदे राहू। हो। वहिनी। हा। येन तेलंगाणार किंग कच। हा, सांड कच र। सांड कच, सांड। हा। राजस्थानेती लावस टाळन। टाळन। हा। नायकना कारभारी किदे हुशारी, दोई रिवाज किदे एकच तांडरी। वा, वा। पछ ऊ तांडरी निकळी छ नपूस। केर छोरा। अन हम केर छोरा कररे छा। हूस। आतेर नायक कारभारी विनंती करू छु, तमार जीवे मत लीजो। हा, नी तो मारेन लग जा। हा, नी काई के बेटा, हमने तो जेर जेन छन, ई तांडरो असो काई खेरो छ। हा, हमार तांडे मातानी हम। हम तांडरी केर समझ मेले छा। हा। अन हम छोरा। हा, केर ढूंढरे छा। केर ढूंढरे छा। हा। करन होळी न दवाळी, नाग पंचमी। ए, वा, वा, वा। ये तिन्ही जणी सगी भेने छानी। बोल, बोल। पण होळीर माई हम कुदे मजा बोल, केरे छोरा बा किदे राहू। हा। ए होळी माई गाडे कुदे रे मजा बोल, केरे छोरा बा किदे राहू। हो। छोरा ढूंढरे छा, ढूंढ करच नी। हा, समाज म्हणजे एक छ। हा। ढूंढ करच। पण एवढी हा। होळीन छोरा छेई। हा। दवाळीन छोरा छेई, पंचमीन छोरा छेई। हा। अन हम छोरान ढूंढरे छा। वा। हम छोरान ढूंढरे छा। अन हम मनेर भांडरे छा। हा। मनेर उंदार कुदरे छा। वा। पण भजन काई को मारो? हा। ए भिया, ये जा बाई ना हम, ये जा बाई ना हमारा धरे राना। वा, वा, वा। पण होळी माई भारी ठोकी छा हमारे ना। ए वा, वा। बोल, बोल। पण कोई कोनी केरे जातानी पूछ। केरे छोरा बा किदे राहू। कोई कोनी केरे हम जातानी पूछ। केरे छोरा बा किदे राहू। हो। ये बाई बापड़ीन हम दाडी त्रास देरे छा। हा। दाडी त्रास देरे छा। हा। पण होळीरे माई मार मारन खालडा काना किये। हा। त्रिने दाड फरियादी छेई। हा। ये नायक एक जण फरियादी किदे कोनी बाई, हमेन घण मारी बाकेन। आहा। भक्कम मारो बाई। हा। तमार दुश्मनी से होळी माच फेल दो। फिटच। फरियादी वेनी, नसा वेनी, हसा वेनी, केस वेनी, झगडो वेनी। का वेनी? हा। अन आवडा अधिकार कसेन छ? हा। हा, हानु तरवाईती ले जातो आहे, केला येन कलागो स्टार कच। सावित्रीनच भजन कळच, सावित्रीन ठामच घसेरो कळच, गुएवा फलोट्या धोयरो कळच, छोरी छपक्या प्रेम झोळी हालायरो कळच। हानु भजन बोलेरो तोन कत जुळच। हा। हा, जुळेनी। हा। शेर मुण्यांग जुळा लिदी तू। हा। पण मार मुण्यांग जुळेनी। हा। हा, जायद रे, लाडेर वहिनी छ। हा। करे काई केरा? नायक नायक भारी किदे हुशारी। ए दोई। केरे छोरा बा किदे रहू। हा। केरे छोरा बा किदे रहू। ए नायक सारी जगेन दान छ। ए बोल, बोल, बोल। काई आसामीन तांडन खागो छ। वा, वा, वा। पण होळी माई 30 रुपया तांडत जाऊ। केरे छोरा बा किदे रहू। पण होळी माई 30 रुपया तांडत जाऊ। केरे छोरा बा किदे रहू। समाजेर माई नायक सेन दांडच बापू। माऊली। हा, हा। तम सांप्रदायिक मनक्या अधिकार छो। हा। नायक सेन दांडच। हा। पण नायकेन कोई दांडेनी। हा, हा। दांडच काई? हा, हा। जरी करता गलती ती नायके परी जर नसा हुयो, हा, वा। तो असे समजदार मनक्या केदच। हा। अरे, गामेरो नायक छ। हा, वेगी बी आहे। वात निकळगी मुंडा माईती। हा। गावडी चरायेर, खारू चरायेवाळेन मालम छ। हा। कुणस गावडी चोटी छ, कुणस गावडी साऊ छ, हा, कुणस गावडी खुटा पावच, कुणस गावडी खुटा ओकळन जावच, गावडी चरायेवाळेन मालम छ। हा। जो नायक म्हणजे वा। गाम चलायेर नायकेन मालम छ। हा। ये नायकेन कुणसो आसामी कसो छ, कुणसो छोरा कसो छ, कुणस बाई कुणस छ, जो नायकेन मालम छ। पण नायकेन दांडेर छेनी। नायकेन कोई समाजेम दांडते आहे कोनी। पण होळीर माई नायक दांडतच। होळीर माई नायक दांडतच। पण का देरोच भा? हा। अन कतेती आई? वा। नायक आस गलती काई किदो? हा। कसेन दांड देरोच? हा। ये वाते हमेन समाजेरी छ। केर छ। वा। हा, एक वात सुंदर की। हा। दादा बेटान को, बेटा आपणेन को, आपण आपण खानदानेन केरे, ई केती जायवाळ वात छ। छ। हा, केती जायवाळ? छ। वात छ। हा। कारण काई केर? नायक नायक भारी किदे हुशियारी। ए कोई राम किदे तांडरी। ओ तांडरी निखारी। अरे नबो, केरे बेटा बा किदे रहू। ओ बाई निखारी, अरे नबो। केरे छोरा बा किदे रहू। ए भिया, हम छोरान घुंगरी हेट गोकछ। ए बोल, बोल, बोल। घुंगरी हेट ओन कसेन ढूंढछ। हा, हा, हा। ई कतेती चली आरी छ रे री। केरे छोरा बा किदे रहू। ई कतेती चली आरी छ रे री। केरे छोरा बा किदे रहू। हो। हम घुंगरी हेट छोरान बसारतानी अन ढूंढरे छा। बरोबर? हा। अन छोरान ढूंढ। हा। जना सुद्धा हमार विधी छ। हा। एकच जाग कोनी। हा। प्रत्येक जाग हमार समाजेर विधी छ। छ। हमेन मालम छेनी का? हा। एक तो हमेन गायवाळेन मालम छे तो तमेन काई केवाळ छा। हा। बरोबर? हा। कारण एक वात कूं म। हा। एक दन पान प्रश्न किदो, खायेर पान। हा। खायेरो पान? प्रश्न किदो। प्रश्न किदो पंचुन। हा। पान कहे मान, घरे बेठे डायसान, अंगारी चढो देव दरबार, पछ पंचुरो खरबान। वा, वा, पान। पान वचकळ वचकळ केरो। केरो। सावित्री केरी जू। हा। पान वचकळरो। हा। जेन चुनो सामळरो, चुनो। हा। चुनो को पानेन, ए पान। हा, तारवाळो थाम। थाम द केलागो तारवाळो। सामळ मारवाळो। ना पान केलागो, काई वेगो भा। हा। मारवाळो सामळ केलागो। हा। चुनो कहे म फरको, फरकी हमारी जात। वा। रती भरो कम वेगो तो रंगकी बिगड़े बात। म लावूं छूं केलागो रंग तारे माई। रंग, रंग। हारोगार पान। हाव। तोन काई आवछ? हाव। गपचक बेस केलागो। बेठ रा। जना पान केलागो, सासी वात छ बा केलागो। हाव। चुनो जते ताव पाने पे लागेनी, वो तो पानेर कला। हा, आई। आई नी। हा। चुनो वचकळेन लागो। हा। चुनो वचकळरो। हा, अन सामळो कातो। मज मोटो छूं केलागो। हा। जेन कातो सामळरो कातो। हा। कातो को? हा। कातो कहे मै कडवा, कडवी हमारी जात। वा। रती भरो कम वेगो तो रंगकी बिगड़े बात। वा, वा। कातो केलागो, ए चुनो। हा। थाम द केलागो तू। हा, वा। पानेन थाम दिनो, चुनेन थाम दिनो, हा। कातो केलागो। हा। रंग जर लायवाळो वियो। हा, तो म पट्या। मुंडो जर आतड़ो करेवाळो वियो। हा, तो म। म छूं केलागो, कातो केलागो। वा। जेन डोळा सामळरो। वा। डोळाच कच इलायची। इलायची। डोळा केलागो। हा। घुर घागरी, हा, घुर घागरी, वेल झामरी, रुचू हारिया बागेमा। हा। रती भरो जादा वेगो तो परमळ छूटच रे पंचू। पंचूमा। घम घम गंधाऊ चुकलागो मा। हा। डोळा केलागो। हा। एकेर मुंडेम खाय परगो। हा, तो 7, 8, 10। 7, 8, 10 लोकुन गंधाऊ चुकलागो। हा। आवडी वास। वा, मारेम छ। मारेम छ। हा। सावित्री भोजाई। हा। आत्री वास मारेम। हा। लोक सुंगच मन। हा, पण श्रावण महिना। पण श्रावण महिना वेगो। हा। वन वतीच पसंद आरो कोणती म। हा। हा, दाढी मारी कडाया कोणती हानु केले री छू। हा। जे लुंग देखरी लुंग। हा। लुंग काय, हा, लुंग काय सुर सामळी कड पातळी माथा झापा टोप। वा। वेतडू हुबो केलागो शाने अति लो नायक होका माने। हानु के हमार लोक। हमार संस्कृतीम के हो ना? हा। हा, पान, चुन्नो, कातो, लुंग, डोळा, से भेळ, हा। अन नायकेन होका देते ते साहेब। हा। वेतडू आवच ना, हानु कन नायकेन होका द, जना वो नायकेन मालम क मार गामेर माई, पराई गामेरो वेतडू आवगो, हा। अन सवार मार कनती छोरी ले जाय बाबू। छ। छ। हा। हा, कारण सुंदर विषय चालरो तो। हा। एक बात कियू। हा। मको बा, जो दाग छ। हा। ई गलतीर दाग छ को। हा। वो की गरूर छ। हा। गरून कना केवो? हा। गरूर नाम कना लिदे? हा। हा। कारण थोडासा कोणसी मुद्दे जामा। हा। बरोबर? हा। या मारवाडी साम जाया। हा। होळी साम जाया, डागे साम जाया। सात फेरा। हवा इदे कुणसी एक तरवायती जाते लागस। अब कत गे आपण वाया साम जर गे। म लायो कत वेतडू मांडो हारो के रे। हा, साडी के ताणी कसेन ताण रे। अब वोते ती अंग आयवा। हा। सात फेरा कते ती आय, हानुच केनुच नी। हा, हा। कसेन फरे। हानुच केनुच नी। हा। काई? हा, हा, हानु केणु छ क? म ध्यान देणो कोनी पछ खरी बी। के मन न मालम तो ऊ केन, वन न मालम तो म के, हानु काई छेनी। बरोबर? ये बात केरी कनती लेर गरज छ। पण थोडासेक दी वातेर माई जावा। हम मारवाडीन कत्ते ती शेराय। थोडासेक दी वातेर माई, ओम टाइम घालेर कोनी। करे काई के? गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। ए गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। हम राजस्थान मावते। बोल, बोल, बोल। जना ममद घोरी खूब सतायो थे। वाह, वाह, वाह। जना वेते हम परेशान ध्याने। गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। हो, हमा पर अत्याचार लारेर काळे ती छ। ममद घोरी भक्कम सता नाको। हा। पण सतायो काई? हा। घणो दिनो हमेन तरास। ए बोल, बोल, बोल। अरे बाप रे, पडो वनवास। हा, हा, हा। जना भमागे चा देशो देश ध्याने। गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। हो। हमारे ऊपर घणो तकलीफ हुयो। हमेन भक्कम काई ममद घोरी सतायो। हा। भक्कम सतायो। हा। हमारी जो बाई बापड़ी र, हा। ये सुंदर देखेसरी र। हा। सुंदर? हा। देखेसरी र। हा। पण हमारे कन हतियार छेनी। छेनी। हमारे कन हतियार छेनी, बरची भाला छेनी, छेनी। बंदूक तुपे छेनी। हा। फक्त हम भाटा, हा, आणि लकडी ती झगडो करेवाळा मनक्या। हा। पण वेगो काई? काय? ममद घोरी घणोच बहादुर। ए बोल, बोल, बोल। वेला पाडो गोर जमातीर। हा, हा, हा। खूप वेगो हमेन तरास। ध्याने मारे देसा, गोर माटीर कुचू इतिहास ध्याने मारे देसा। हमेन त्रास, हमारी बाई बापड़ीन त्रास, ममद घोरी हमार कनती काईच रकाडो कोनी अतरा खोसले गो। हा। पण नेमकी हा, वेगो काई? जेन महाराणा प्रताप सिंह। हा। हमारे गोरमाटीर माई वीर बहादुर मनक्या। हा। महाराणा प्रताप सिंह, हा। एक नरा तो नगर सारा। सारा। एक नायके लार सारी नगरी चालरी छ। हा। एक राजाती सारी देश चालरोच। हा। एक MLAती एक तालुका चालरोच। हा। जोन के एक नरा, हा, तो नगर सारा। वा। अभी तमार जो गाम छ, हा, ई रेणुका नगर, हा, एक नायकेर लार चालरोच। हा। एकच नायकेरो राज। नायके लार चालरो। चालरोच। हा। पण ये नायकेन मान काई छ? हा। अन नायकेन कत ये तत्व कत बेसच। हा। एक एक टुकेर माई भजन कूचु म। हा। काई भजन? हा। पोथी माई ज्ञान पती कुण जाण दिटो रे, मांडूवाळे माई दियो बेटो। हा। ए पोथी माई ज्ञान पती कुण जाण दिटो रे, मांडूवाळे माई दियो बेटो। अब गणपती मा, नायके मा। हा। मानेर वात करू म, मानेर। हा। काई वात? हा। पोथी माई गणपती कुण जाण दिटो। वा, वा। आज मांडवार माई गणपती जीवतो बेटोच। हा। जीवतो गणपती कुणसो? हा। तमेन कू म। हा। ए ब्राह्मण पोथी वाचे श्री गणेशा मा। हा, हा, हा। पोथी माई पेलो नाम लच गणेशेन। वा, वा, वा। पण तमारी हमारी कसी छ रीती रे। पोथी माई गणपती कुण जाण दिटो रे। ब्राह्मण पोथी वाचो। ओम श्री गणेशाय नमः। गणपतीर नाम ब्राह्मण लच। हा। ओम श्री गणेशाय नमः। वा। निका आपण समाजेर माई। हा, नायकेरो। नायकेर नाम लाचा। हा। अब देखा थोडा गणपतीर माने मा। हा। अन आपण मानेर माई काई फरक छ। फरक छ। 33 कोट देर माई गणपतीन नायक के। हा। निका नायकेर मान गोरमाटी माज मळो। हा बा। इतर समाजेम नायकेर मान छेनी रा। छेनी। हा। गोरमाटी समाजेम नायकेर मान हा, छ। छ। हा। आणि ये नायकेन सुद्धा गणपती रूप देतू आवच। कू देतू आवच तमेन कू म। हा। ए गामा माज ये नाके नाके मंदिर। बोल, बोल, बोल। ये रे माई रेवाळो नायक देव छ रा। हा, हा, हा। वोरी नायक ना सोबत पार्वती रे। मन मेरे माई देव तो बेटो। पोथी माई गणपती कुण जाण दिटो रे। मन मेरे माई देव तो बेटो। गाम म्हणजे मंदिर, एम रेवाळो नायक गणपती। वा। वोन गणपतीर मान हा, देतू आवच। देतू आवच। का देतू आवच? हा। पोथी वाचो ब्राह्मण, ओम श्री गणेशाय नमः को। हा। अन हमार गोरमाटी सुद्धा जते तो हमार समाजेर काम कार्य विय। हा वा। जते तो हमार समाजेम नायक आयेनी। हा। ओतन हम कार्य हा, चालू करानी। चालू करानी। वा। थांबो रे। हा। नायक आयो कोनती? हा। नायकेन आये दो। अन कार्य चालू करा। वा। जते तो हमार समाजेर माई वाया, नातरा, तीज, त्योहार, नसाब, हसाब जो भी रो। हा। जते तो नायक आयेनी, ओतन हमार कार्य चालू करानी। करानी। हा। हा, हमार माई सुद्धा गणपती छ। हा। पण गणपती दाखल रेणू लागच। लागच। हा। अरे काई की हम गाम म्हणजे मंदिर रेवा, ओर माई नायक म्हणजे गणपती। वा। अन ओर नायकण म्हणजे पार्वती। पार्वती। का पार्वती या तमेन केदू म? हा। वाया करातानी हम जर बोडी लार। हा। जते तणो नायकण आयेनी। वत लगो। अन वो बोडीर घुंगटो पाडेनी। हा। वो तणो घरे मेल मेलच गाडी। हा, हा। तमार साम नायकण लावच नी। हा। नरवेलीर घुंगटो पाडेनी। हा। पछ ऊ पार्वती छेनी। हा। हमार बोडी। हा। हम वाया करन ला। हा। अन नायकण हातेती हम घुंगटो पाडेन लगाडे। हा। पछ ऊ नायकण हमार बोडीन घरे मेली। हा। पण आवडा मान हमारे ए नायकणेन छ। वा। अन आवडा मान गणपती हमारे, हा, नायकेन छ। नायकेन छ। हा। अन आपणे समाजेर माई ई वात छ का नायक म्हणजे गणपती रूप केतू आवच। आवच। हा। पण गणपतीन रेणू लागच। हा। हा, निका फायदो काई लेते गे। हा, वा। हा, वो गणपती केतू आयेनी। हा। कारण विषय काई रे? हा। गोरमाटी। हा, गोरमाटी कूचु इतिहास। गोरमाटी कूचु इतिहास। हम जना वेते मजा बुरा। बोल, बोल। ममद गोरी फायदो लीदो रा। जना हम देखो देसा धास ध्याने मारे देसा, गोरमाटी कूचु इतिहास, ध्याने मारे देसा। हो। कारण प्यारे भाइयो, हा। वेळेर बंधन। वेळेर कोनी। हमेन 7 बजेती भजन केदे तरी हमेन 2 वेगे। हा। कमीत कमी 3 अन ये 4, 7 घंटा कार्यक्रम हुयो। हा। मस्त हुयो। तरी हम तमार आभारी छा, हमार शब्देन देन तम आबे लगू बेठे, वाह। हमार शब्देन मान दिने, आछे आछे विचार जर वी तो सेवा भायार प्रसाद समजलो, हा। योगी रामराव बापूर प्रसाद समजलो, वाह, वाह। एकादी हमार कंती हसी मजाकेर माई वात जरी निकळगी वी, हा, वाह। हमार गुंदो समजलो। वाह, वाह। अतरा करतानी परिपूर्ण हमारो कार्यक्रम, हा। एत समाप्त करा छा। हा। सेठेरी विनोती। सेवा।